संगवारी हो, आव मिलावत हन आप ला शहर के सुपरस्टार ले, ए साल के 10वीं के टॉपर ले, मिस्टर सालिक राम, अपन माँ बाप के एकलौता लड़का, पढ़ाई में आंय बांय हुसियार। सपना रिहिस के आगे अउ पढ़े लिखे के बाद कोनो बड़े असन साहब बने जाय। फेर किस्मत तो किस्मत हे ना, कब आके कोनो ला चमका दिही अउ कब आके कोनो के ऐसी तैसी कर दिही, नइ पता चले, नइ पता चले रे बाबू। मैं नइ खेलों माँ, होटल वोटल में काम नइ करना मोला। तोला कुछ लगथे? 10वीं के टॉपर अउ टॉपर। तैं टॉपर नइ हस रे, तैं मोर टप्पर हस, टप्पर। देख ना बाबू घटिया काम ला, पूरा पारा मोहल्ला मोर नाम ला बिगाड़ दिस। अच्छा खासा सालिक राम नाम रिहिस हे, टप्पर कर दिस। जाने वाले, तेरा ध्यान किधर है? टप्पर कालू गुंडा इधर है। टप्पर के दुकान चल पड़िस संगवारी। ओखर हाथ में अतना शानदार आलू गुंडा बनाए के कलाकारी रिहिस, जउन दू आलू गुंडा खाने वाला हे ना, ओहा तीन ठन खाए, तीन ठन आलू गुंडा खाने वाला चार ठन, अउ चार खाने वाला हबाहब, हबाहब पांच ठन खाए। पूरा शहर के अच्छा अच्छा लोगन मन ओखर आलू गुंडा के दीवाना बन गे। का आलू के मसाला, का बेसन के पिसान, अउ का टमाटर के चटनी। वाह वाह! कई बार गिराहिक मन ला नाश्ता ले बर लाइन लगाए ला पड़ जाथे संगी। दे ना रे, दे ना गा, आलू गुंडा दे ना गा। ए, सबर करो रे, सबर करो। दू ठन तो हाथ हे, 10 ठो हाथ होतिस त तुम्हार प्रॉब्लम सॉल्व हो जातिस ना। भाई, मोर प्रॉब्लम ला तो पहिली सॉल्व कर दे यार, मोर बस छूटत हे। चुप रे लेदरू, तोर बसे बस तो छूटत हे, तोर आइटम थोड़ी छूटत हे। दे ना रे, दे ना गा, आलू गुंडा दे ना गा। हेलो, हेलो सर। आलू गुंडा गरम निकलिस का जी टप्पर? बस सर, 5 मिनट में भेजवात हूँ। अउ सर, आज कढ़ी नइ बने हे, टमाटर मिर्चा के चटनी बने हे, खाहू के नइ खाहू? अरे जोरदार यार, ओकर तो बाते अलग हे। भेजवा, भेजवा, जल्दी भेजवा। हेलो। हेलो। हाँ, अभी फोन उठाथस निपोरी? कल रात कन कहाँ बिजी रहेस? अरे जानू, काली मोर फूफू दाई के काल आगे रहिस। का? फूफू दाई मर गे? मोला पहिली ल बता रहितेस निपोरी, त महूँ ओकर अरथी ल कंधा दे बर आ जातेंव। अरे, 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 काल मतलब फोन आए रहिस गा, थोड़ा लंबा बात हो गे। हाँ, त ये बात ल पहिली ल बताना रहिस ना। जबरन के मोर आंसू वेस्ट हो गे। एक तो जानथस, मोर शरीर म पहिली से पानी के कमी हे, अउ तोला त मिही मिले हंव, भोको लोलो। कभू दाई के फोन आथे, कभू फूफू दाई के फोन आथे, कभू कका दाई के फोन आथे, कभू ममा दाई के फोन आथे। हैं, तैं मोला कोदू समझथस? अरे, दिन भर मैं तोर नाम के माला जपत रहिथंव, अउ तैं दूसर दूसर संग गोठियात रहिथस यार। 50 घांव तोला फोन लगाए हंव, कम से कम दोबारा फोन तो लगाना रहिस ना। अरे जानू, मोर बैटरी खतम हो गे रहिस हे। त चार्जर ला टट्टी कुरिया म फेंक दे रहेस का? अरे, इहाँ तोर जानू ह 50 घांव फोन लगाइस हे, देख के चार्जिंग चढ़ा दे रहितेस, ओकर बाद दोबारा फोन लगा ले रहितेस। अरे जानू, रात भर लाइट नइ रहिस ना। अरे घंटा तोर बात नइ मानंव निपोरवी, दूसर मिल गे होही कहि ना। तैं त मोला कांदा ल धरा देस, चल काट। आज के जमाना में अच्छा समझथों बाबू, तोर कोनो न कोनो जगह जरूर सेटिंग हे। ओकरे सन गोठियाए में तोला अतका लेट लगे हे। नहीं सर। काली ले अगर ठंडा आलू गुंडा लाए, तो आलू गुंडा कभी मत लाबे। घंटा आलू गुंडा नइ लांव। हेलो। हेलो टप्पर। का हो गे सर? नाश्ता लेट से आइस तो आइस, तोर नौकर ह बदतमीजी से बात करके गे मोर से। अरे सर, मोर नौकर नइ होय, ममा हरे ममा। अब मैं कुछ नइ जानों, कल से तोला ही नाश्ता लेके आना हे इहाँ, समझे? अरे ले चल, ठीक हे सर, ओकर बात ला माइंड मत करबे, वो थोड़ा सा पगली सरकार हरे, काली ले मैं लेके आहूँ। जबरन के माथा खराब कर दिस भाई, अपन आप ला समझथे का? मैं आलू गुंडा छोड़े बर गेंव, पूरा बेइज्जती कर दिस। कॉलेज में काबर खिसियात रहे ममा? सर मन ला का उल्टा पुल्टा बोल दे हस? हमन इहाँ ले दे के ग्राहक जुगाड़त हन, तैं ग्राहक मन ला तोड़े काम करत हस। काबर नइ खिसियाहूँ भांचा? जइसे ही कुरिया अंदर गेंव, तहन लटर पटर सटर, आंय बांय टांय टांय बोले के शुरू कर दिस। ग्राहक भगवान होथे, सीधा बात करना चाहिए, नइ तो मार कट जाथे। हाँ त कट जाए, नइ तो मैं काट दूहूँ। पूरा सर मैडम के सामने मोर बेइज्जती कर दिस। घंटा मोर नइ जाय जी। घंटा मत जा, घंटा मत जा। जेला घर बिगाड़ना हे ना, त तोर जइसे साला रख ले। अउ उही घर ला अगर खदर मसर करना हे ना, त तोर जइसे एक झन दरुहा भांटो रख ले। अरे हुड़, हट। चिंटू, मोबाइल में गेम खेलकर अपनी जिंदगी बर्बाद मत करो। तुमको पता है, मैं पढ़ाई लिखाई करने वालों को ज्यादा पसंद करता हूँ, जो पढ़ लिख कर साहब बनते हैं। पर पापा, मैं कब बोला कि साहब नहीं बनूंगा? आप तो टीआई हो, मैं तो एसपी कलेक्टर बनूंगा। पर ऐसे मोबाइल पे गेम खेलते रहोगे ना, तो एसपी कलेक्टर तो क्या, आप उनके ड्राइवर भी नहीं बन पाओगे। चलिए, क्रूज करिए। क्यों बे मोंटू फोंटू, हाँ? मैं रात को लेट से क्या सोई और तू जल्दी उठ के पापा के सामने हीरो बन रहा है? मेरा मोबाइल कहाँ से निकाला बे तूने? दीदी, आपके तकिए के नीचे से। अब से मेरे मोबाइल को हाथ में लिया ना बेटा, तो तेरे 32 तो नहीं, कम से कम 16 दांत तोड़ूंगी, और वो भी गैप करके, ताकि तू जब भी हंसे ना, तेरी स्माइल बड़ी प्यारी लगे। झूठ बोलते हो दीदी, कोई भला अपने छोटे भाई का दांत तोड़ता है? मैं तो आपके मोबाइल में और गेम खेलूंगा। तेरी ऐसी की तैसी, चल दे मोबाइल, मारूंगी तुझे। ये टप्पर के होटल है का? हाँ। तो विनोद काकर नाम है? विनोद तो मोर ममा के नाम हरे, मैं ओकर भांचा हूँ। तो बोला विनोद ला। भांचा, ओला बोल दे, मैं बाल कटाय बर गे हूँ। का होगे ममा, अतना डरात काबर हस? अरे भांचा, ओ मोला पीटे बर आए हे, बचा ले मोला। तोला तो आज भगवान भी नहीं बचा सके। खड़े हो उहाँ ले, खड़े हो तेहा, खड़े हो। का होगे? कैसे? मोर नंबर ला ब्लॉक कर दे हस, मोला धोखा देत हस, बिहाव करूँ बोल के बिहाव नहीं करत हस। घंटा तोर संग बिहाव नहीं करों। घंटा? तोला तो बिहाव मोर से करेच ला पड़ही। मैं नहीं करों दादा बिहाव विहाव। मैं सादा सरबदा आदमी, आज तक के मोर दाई बाबू मन बिहाव नहीं करे हे, त मैं कैसे कर लूँ? अच्छा, तोर दाई ददा मन शादी नहीं करिस तो ते कहाँ से पैदा हो गे हस? चमत्कार के नाम सुने हस? चमत्कार किसी के साथ भी हो सकता है। कर ले न ममा, एकदम रेडीमेड मामी खड़े हे, मत सोचे कर। नहीं यार भांचा, मोला फांसी में नहीं चढ़ना है। अच्छा, मोर संग टाइम पास करे हस। जब तोर मन रहिस, मोला इहाँ बुलात रहेस, उहाँ बुलात रहेस, ए होटल में आ जा, ओ होटल में आ जा, ओयो में आ जा, फोयो में आ जा, नदिया तीरे आ जा, खंडर में आ जा। अउ आज, आज मोर पेट में तोर बच्चा हे अउ ते मोला धोखा देत हस। का सबूत हे मोर लइका हे? देहूँ यार फटाक ले। उल्टा देहूँ फटाक ले। 2 साल से मोर से वादा करे हस अउ मोर से आज पूछत हस कि काकर लइका हे करके। ते जान तोर काम जाने, ए मोर लइका नो हे। ते मोर संग शादी करबे कि नहीं बता? मैं नहीं करों। तो ठीक है, जात हों पुलिस थाना, अब तोला सीधा थाना में घसीटहूँ। अरे जा, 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 देखे तेरे जैसे 636, बात अलग हे, कोनो नहीं पटे। ना जी भांचा। कैसे बात करथस ममा? तै छोड़ ना यार भांचा, एक नंबर के डिफाल्टर टूरी, 10 झन टूरा तिर गोठियाथे, ए लाला, ओ लाला कहिके पोठ खर्चा कराथे, अउ इही टूरी तिर बिहाव करूँ भांचा? ए तो मेकअप करे के बाद घलो घसिट्टी नजर आथे। निकल गे, निकल गे, टूरी निकल गे रे। अरे, रामनगर साइड मुड़त हे। मने टूरी रामनगर में रथे। अरे, तो शंकर नगर तरफ मुड़ गे। मने शंकरपुर में रथे का रे? रामनगर तो पार हे, चंडीपारा तरफ मुड़त हे, मतलब चंडीपारा में रथे। ये टूरी थाना में रथे का रे? पुलिस वाली हरे का रे? गुंडा मन ला पकड़थे का रे? सोच समझ ले बेटा, ये तो बहुत खतरनाक हे। कहीं ऐसे मत हो जाए, एला पटाए के चक्कर में मोर कुटई झन हो जाए। क्यों रे, लड़की के जिंदगी के साथ खेल रहा है? लगाऊं क्या धारा 376? साहब, 420 ला सुने रहे हों, ये 376 नवा टाइप के धारा हे का डिफाल्टर मन बर? तेरी ऐसी की तैसी, थाने में खड़े होकर कानून का मजाक उड़ाता है। लगाऊं क्या तेरे ऊपर थर्ड डिग्री? नहीं साहब, ऐसे मत कर। मैं हमेशा फर्स्ट डिग्री लाथंव अउ थर्ड डिग्री लगाबे त मोर घर के मन गारी दिही। मैं पुलिस की रिपोर्ट की बात कर रहा हूँ, तेरे को मजाक सूझ रहा है? अरे जानू, तबीयत खराब रहिस त मोला बतातेस, डॉक्टर के पास जातेन। यहाँ थाना में का जरूरत रहिस? यहाँ आना जरूरी पड़े रहिस तभी आए हों। मोला कोनो शौक नहीं चल रहा है, समझे? ए ददा रे, एक घाव गार्डन में मिल के एती ओती करके बात ला सलटा लेतेन ना। यहाँ थाना में का जरूरत रहिस पिटाई पिटवाए बर? अब ये तेरे साथ कहीं नहीं जाएगी, या तो तेरे घर जाएगी या तो तेरे को जेल भेजवाएगी, ताकि तुझे तेरे कर्मों की सजा मिल सके, समझे? दे दे दे। जेल जाने से बचना चाहता है तो अभी इसी वक्त थाने में तेरे को इसके साथ शादी करनी पड़ेगी। ठीक है सर, करम करे हों तो फल ला भी भुगते ल परही। अउ ठीक है डार्लिंग, ते जीतेस अउ मैं हारेंव। आखिर कोई न कोई टूरी संग तो शादी करेच ल पड़तिस। तेकर ले तोरे तीर कर लेथंव। अब चल मंदिर, शादी करबो। ढंग से बात कर अपन होने वाले बाई संग। अब कन्नड़ ये अगरबत्ती फोड़ के बात करों। चल। अरे विनोद, अरे ये चिंगरी रेगड़ी परेतिन ल कहाँ धर के लाने हस रे? धर के नी लाए हों भाटो, मैं खुद धरा गे हों। सबूत ते खुद देख सकथस। ये दई, ये ते का कहत हस भाई? ये उही टूरी हरे, जे होटल में आके ना ममा के ऐसी तैसी कर दे रहिस हे, धनिया बो दे रहिस हे। बिहाव तो करना रहिस भांचा, लेकिन एकरे तिरन हो जही, ये नहीं पता रहिस। चल, ज्यादा टपर टपर मेंढक जैसन झन गोठिया। मोर कमरा कहाँ हे बता, मोला कहाँ रखबे? कमरा? हमर घर आके ते हमला कमरा मांगबे? ते कहाँ लाने हस रे दादागिरी करिया रे? मैं घर के बहू हों, मोर कमरा कहाँ हे बता? कमरा? हमर घर में नहीं है एक्स्ट्रा कमरा, समझे? जा, ओंटा कोंटा में रहिबे। ए विनोद, मैं कोंटा कांटा में नहीं सुतेगी, मेरे को कमरा चाहिए फुल फैसिलिटी वाला, वो भी मलाई मार के। घंटा तोला फुल फैसिलिटी वाला कमरा नहीं मिले, जेन मेर मैं सुतथंव, तेन मेर तहूँ सुतबे, चाहे मैं टट्टी कुरिया में क्यों ना सुतंव। घंटा नहीं सुतंव मैं टट्टी खोली मा, मोला कमरा चाहिए, वो भी फुल फैसिलिटी वाला। भाटो, तुमन अपन दुनों झन के कमरा ल खाली करके मोर वाले कमरा में चल दुहू का, दीदी दुनों? हमन काबर अपन कमरा ल खाली करबो बे? ते अपन आइटम ला हस, कहूँ कर सुता ओला, हमन का करबो? ए विनोद, तोर घर के एक एक आदमी मन ला समझा दे, मोर संग ज्यादा टाय टिपिर करही ना, तो दहेज केस में फंसा देहूँ। तोर करम फूट गे का साला जी, जेमे ऐसी तैसी करा रहे। ओती बर मत जाना यार, देख एक ठन बड़े अकन बिल्डिंग होही। हाँ, बिल्डिंग दिख गे, ओखर जस्ट सामने में ना एटीएम हे। एटीएम, हाँ, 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 पहुंच गेस एटीएम मेरन। अबे मोरो मेर कोई घर वो नहीं है। चुप। हाँ देख, एटीएम के जस्ट बगल से ना राइट मा संगसी होही। हाँ, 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 ओ संगसी के जस्ट सामने वाला दुकान ह हमर हरे। हमर दुकान मा आबे, बगल वाले दुकान मा मत जाबे। चल रख बे। देखत हस, एमन हमन के गिराहिक मन ला फोन कर करके बुलावत हे। ए तो सरासर गलत करत हे एमन। बात तो सही कहत हस, महू ल ओइसने लगत हवय। खाली पीली काय करत हस? जा ना कुछु कर। चल घुच, मोला आवन दे तो पहिली। अरे, एला छोड़, उमन ला कुछु कर, चल। देख टप्पर, मोर सब्र के बांध टूटत हे। आइट फाइट मार के हाथ पैर ला तोड़ दूं ना, तब जाके समझ में आही। देखो, मैं थोड़ा ढंग से बात कर, ज्यादा आइट साइट के बात मत कर, अपन फाइट में तो सीधा मर्डर कर दूं। ते हमन ला इसलिए समझ रखे हस का? स्टील बॉडी, सिक्स पैक दिखाऊं क्या? बस ना मामा, चल रहन दे। मोर पतला हे का रे? ते तो चुप रह गा। बता का होगे? तोर ममा मोर गिराहिक ला फोन करके बुलाथे, लेफ्ट आ, राइट आ, मोर होटल मा आ, ओकर होटल मा मत जा बोल के। अरे, बैलेंस के पैसा मैं पटात हंव, का तोर डौकी भराथे का बैलेंस? हमन नहीं भरान त कैसे? हमर गिराहिक ला बुला। अरे, ते चुप तो कर, रुक। कैसे? काबर नहीं बुलाबो? ते आय बाय बनाथस, उमन तो खुद हमर दुकान मा आइस हवय। सारा बेटा हो, तुमन लोलोल पोलोल बनाथव, तो कोन खाही तोर होटल में? ते चुप रह। काम वाली बाई नहीं तो। अरे, ए, देख टप्पर, समझा एला। मोर घर वाली बाई ला काम वाली बाई बोलथे। तुंहर घर मा आके काम करथे का? तुंहर होटल मा काम करथे का? ए, ज्यादा टाइम टाइम मत कर। अभी सब क्लियर करत हूँ। रुक, रुक। बता मामा, ते कॉल करे रहे कि नहीं करे रहे? मैं कॉल करे रहेंव भांचा, लेकिन वो ऑनलाइन पार्सल वाले रहिस हे। बेचारा रद्दा भुला गे रहिस ना, त लेफ्ट आ, राइट जा, एती आ, ओती आ, कहिके ओला बतात रहेंव। देख, सुन डरेस ना, अब जा अपन काम धंधा देख चुपचाप, तोर से ज्यादा बात नहीं करना है। चल जा। चल जी, ए झूठ लबरा मन के काय मुंह लगबोन, चल। तुमन हटव, सियान हस कहिके चुप हो गे का, ज्यादा मत बोल। अरे मैं अभी दू डौकी लान सकत हूँ मैं। तो चल आ ना। हाँ, हाँ। नहीं जी, कहाँ चलाइए? पानी, पानी, पानी। चल। राहत रे। हाँ, चल जाओ। देख। बॉडी कमजोर हे काते में। चल ना जीजा। सुनो मामा, का चीज मंगा रहे? अरे छोड़ ना यार भांचा। अरे बता ना मामा। चड्डी, दू ठन छेदा हो गे। जबरन के चड्डी में झगड़ा करवा दे। चल नहीं पर मत बता कोई लोग। ये तो खतरा चिल्लात रहिस हे। अब पाछू काबर पड़े हो? जब समय हे त मैं फटाक ले शादी कर लूँ। एक तो पढ़े लिखे ला छोड़ा के होटल में दता दे हो। अरे हमला तोर डर नहीं हे रे, तोर भागे उड़े के डर हे, समझे? बात करथस कैसे रे विनोद? हाँ। ओला काय पूछत हस? का मोर बेटा भाग उड़ा जाही? सुन ना दीदी, भागे उड़े के पूरा चांस हेवय, काबर के एखर पाछू ना हाथ धो के एक झन परेतिन पड़ने वाला हे। परेतिन? कोन परेतिन रे? अरे डेली होटल में आथे परेतिन, हाँ, समझे? लिपस्टिक लगाए रहिथे, पाउडर लगाए रहिथे, मांग भर नी भरे रहय, समझे? अउ कोनो टूरा ल आलू गुंडा समझ के खा गे त का कर जाही? मोर जाही, तोर जाही, बात करथस। बकबकी ही कहाँ के? बिहनिया बिहनिया तुमन मोर दिमाग खराब करके रख दे हो। जात हँव मैं कुआं में कूद के मरहूँ। अरे, अरे। ये टूरा साले ल धर त कहाँ जाही रे? अरे! का समस्या हे भांचा? कर ले न शादी, दीदी बिचारी दिन भर काम करत रहिथे, उहू ल आराम मिल जही। अरे ममा, बिन शादी करके कोई ला अपन टोटा करोना नहीं बनाना हे। जानथस ना, मोर ऊपर पूरा परिवार के जिम्मेदारी हवे। तेकर सेती तो कम उमर में अपन पढ़ाई लिखाई ला छोड़ के धंधा पानी चालू करे हवों। अब अपन ढंग के लड़की भी तो मिलना चाहिए। हाँ भांचा, पता हे, लेकिन भगवान तोर बर अलग से डिजाइन करके थोड़ी भेजही। ममा, महू ल पता हवे कि इसने डिजाइन करके मोर बर नहीं भेजे। जैसे दुनिया में आम लड़की मन रथे ना, उसनेच होही। अउ अगर ये दुनिया में आगे भी होही उसने लड़की ना, त मोर बर ना एकदम मस्त वाला भेजे भगवान। ममा। अरे भांचा, कइसे करथस? पाप चढ़ाबे का मोला? आज मोला तोर से स्पेशल आशीर्वाद चाहिए मामा। भांचा, मोर मन म तोर लिए आशीर्वाद हमेशा हे। वैसे आज का स्पेशल होने वाला हे? अतेक दिन होगे मामा टूरी लाइन मारत मारत, अभी तक पटबे नहीं करिस। First gear, second gear, third gear, सब लगा के देख डारे हूँ। त अब कौन सा गियर लगाबे भांचा? अब रिवर्स गियर लगाए के टाइम आ गे मामा। आज के बाद टप्पर टीना को लाइन नहीं मारेगा, नहीं मारेगा। टीना ऊपर नजर गड़ियाना टोटल बंद निपोर, टोटल बंद निपोर। चल हेमा, नाश्ता करके आबो। हाँ, चलना हे माँ, महूँ चलत हों। आज मोरो भी मन करत हे नाश्ता करे बर। अई, ते तो ओकर होटल में नहीं जाओं बोलत रहिस। अरे, वो आज पापा मम्मी बाहर जाही, घर में कुछ खाना भी नहीं बने होही, तो कुछ खाए ला पड़ही। तो का करूँ, बता ना। काय करबे, चल नाश्ता बोजबो। टप्पर भैया, तीन प्लेट नाश्ता लगाबे। एक प्लेट आलू गुंडा लाना तो। हेलो, तोर नाम टप्पर हे ना? हाँ। मोला तोर से दोस्ती करना हे। माँ कसम, मैं एकदम तैयार हूँ तोर संग दोस्ती करे, तोर संग प्यार मोहब्बत करे बर, जिए मरे धरे सब बर। ए चुप, फालतू बात मत कर। प्यार मोहब्बत सब फालतू काम हे। मोला तोर से दोस्ती करना हे, तोर संग बात करना हे। ते हमर कैसे बात करबो टूरी? चल ना कोई कोंटा कांटी में करबो। कोंटा फोंटा मोला नहीं मालूम। अब ये हरे मोर नंबर, मोला कॉल कर। कहीं टप्पर तो नहीं लगात हे मोला? हेलो। मिले बर आबे का ओ? अब्बड़ मन करत हे। अभी तो आए रहे हों ना मिले बर। अभी ते गिराहिक बन के आए रहेस ना, ओला मिले थोरे बोलबे। तो कहाँ मिलना हे ये बता? पुलिस थाना आबे? त रे निपोरवी, मैं मिले के सोचत, ते पिटवाए के सोचत हस। नहीं आंव मैं पुलिस थाना। ले चल ठीक हे, ते बता कहाँ मिलना हे, मैं आ जाहूँ। जे ते कॉलेज में पढ़थस ना, ओकर पीछे हमर एक ठो अड्डा हवे, जिहाँ हमन शाम के रोज के बीड़ी सिगरेट पिए जाथन, उहाँ आना हे तोला। पागल, कैसे गंदा जगह में बुलाथस मोला? वो गंदा जगह नहीं हवय, स्वर्ग हे, जन्नत हे, जन्नत, शांति की तलाश में सुकून के साथ। माँ कसम। टप्पर, कहाँ कोलकी खालकी में मिलने बुला रहा है मेरे को? कोलकी कोलकी नहीं हवय, बस शाम के ना दू चार झन नशेड़ी गंजेड़ी मन के अड्डा बन जाथे, बीड़ी सिगरेट पिए बा, दू चार पैक मारे बा, महफिल बस जमथे। ते टेंशन मत ले जानू, दिन मान ओ जगह ना स्वर्ग से कम नहीं हे। एक बार मोर ऊपर भरोसा तो रख, एक बार तो आ। ओ my God टप्पर, तेरा जन्नत तो बहुत जोरदार है। एक बात पूछूं टीना? हाँ पूछ। ते थाना में रहथस का? नहीं तो, काबर पूछेस? वो का हे ना, एक दिन ना तोला थाना में खुसरत देखेंव। अरे, मोर पापा थाने में टीआई हे। मतलब तोर पापा टीआई हरे? हाँ, अउ मैं टीआई की बेटी टीना। ये दादा, खतरनाक टूरी सन मया होगे का टप्पर? थाना में ठुसवा तो नहीं टूरी हा? का होगे टप्पर? कुछ नहीं हो टीना, टप्पर अपने भविष्य के बारे में सोच रहा है। एक बात बता मोला, मोर से कुछ गलती होइस हे का? नहीं तो, काबर पूछेस? प्यार ते मोला करतेच हस, अब काबर नहीं देखस? ले शुरू होगे मया के कहानी। एक घांव तो मोला छुए ल दे दे रानी। टप्पर, कंट्रोल, कंट्रोल, ये सब गंदी बात है। चुप निपोरी, जब मया हो जाथे ना, सच्ची मया हो जाथे ना, त ऑटोमेटिक छुए के मन करथे। नहीं, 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 बिल्कुल नहीं। एक घांव बस छुए ल दे दे ना। नहीं, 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 टीआई की बेटी टीना, देख दाख के छीना। जावत हों टप्पर, तोर इरादा ठीक नहीं लागत हे। इरादा ठीक नहीं लागत हे? कैसे रे मोर अंगरी, मया होए के बाद तोला छुए के मन नहीं करे का? हाँ, करथे ना, अब्बड़ मन करथे। हाँ? तैं सही कहे रहे टप्पर के बाबू, ये टूरा ला ना कोनो परेतिन धर ले हे। अउ परेतिन के चक्कर में आके ये बिहनिया बिहनिया खुदे परेत बन गे। सालिकराम, कइसे करथस? का होगे माँ? तैं होटल में का करत हस वो? कौन कौन ला आलू गुंडा देना है, के प्लेट देना है? कोई फोकट में खा के मत चल दो मोर आलू गुंडा ला, इतना मस्त बनाथों मैं। हाँ, ए, बिल कटाओ, चलो चलो। ए सालिकराम, कइसे करथस रे? ए होटल नो हे, तोर घर ए घर। सालिकराम। हाँ माँ। होटल नहीं गेस का रे? अउ कहाँ सुते मरे रहे? दिन मान सपनावत हस। अरे नहीं माँ, मैं तोर होने वाला बहू से ना जन्नत के अड्डा मिले जात रहेंव। ले माँ, होटल जात हूँ, गिराइक मन परेशान होत हे। हैं? एकर जन्नत के अड्डा में बहू बाई मिले बर आ रहिस हे। मतलब ए टूरा हा अपन बिहाव बर टूरी खुदे पसंद कर डरे हे। आजकल के जमाना में ना टूरी टूरा मन अपन बर बिहाव बर लड़की लड़का खुदे खोज डारथे। बने करत हे। पहिली ले एक दूसरा ला जान डरथे ता एक दूसरा के जान लेके काम नहीं करे। जइसे तैं, हाँ? जान ले के कोशिश करथस रे। क्यों रे टप्पर, दुनिया अपन मयारू ला इम्प्रेस करे बर बने खस बड़े वाले कोनो चॉकलेट लाथे, कोनो कंपनी गार्डन या मॉल में घुमाए बर ले जाथे, पर तैं मोला ये आलू गुंडा खिला के सस्ते में निपटाथस। देख यार, मैं कंपनी गार्डन वाला लड़का नहीं हूँ जो चॉकलेट दे के बाद धर के चूम देथे सीधा। तेरा सपना कभी पूरा नहीं होगा टप्पर। तो खाना है कि नहीं मोर आलू गुंडा? अरे माँ कसम टूरी, तैं इहाँ का करत हस? तोला लाइन मारे बर आए हों, जैसे तैं आथस। वाह रे, अइसने रात के नींद नहीं परत हे, अउ तोरे वाला डायलॉग सुन के ना, अउ नींद नहीं परे। लगथे गोली खा के सोए लागे जानू। सुन ना, आज टाइम निकालबे का? अरे फुल टाइम है मोर पास, का करना है बता। मिलना है तोर संग। अच्छा, मिलना है, मतलब मिलना है, वाकई मिलना है? हाँ भाई, हाँ, मिलना है। भाई गटी ना रहन दे, मिलना मिलना बेकार है। अइसने चले ना दूरिहा ले देखा दाखी। का देखा दाखी? मिले के मन नहीं करे का तोला? मिले के मन करथे ना, लेकिन जब देखथों ना, तो फट ले छुए के मन करथे। मिलबो त छीना जरूरी होथे का? हाँ, आप जो कहा तो ठीक है मैडम, लेकिन का है ना, मन हरे, मन के का भरोसा। देखे, दुनिया भर में लवर मन पहली आके सेटिंग के इंतजार करत हे, अउ यहाँ सेटिंग पहली आके इंतजार करत हे। का मतलब? खुशी के मारे मोर छाती फूल गे बात ला जान के। का? तिही तो मोर सेटिंग अस निपोर। Thank you टप्पर। मेंशन not, more setting. I love you टीना। सही में? मोला भी लगथे, मोला तोर से प्यार हो गे हे। I love you टप्पर। अरे का हो गे? अरे का हो गे टप्पर? एक बार छेल दे ना टीना। फेर तैं अपन हरकत में आ गेस? हाँ यार, छेल दे ना, प्लीज, प्लीज। नहीं, प्लीज, प्लीज, नहीं, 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 नहीं। माँ कसम यार, का जमाना आ गे हे, आजकल के सेटिंग मन एक कन छुए घलो नहीं दे। ए रे मोर अंगरी, चुपचाप जा खटिया में सुत जा, ए जनम में तोर सपना पूरा होने वाला नहीं है। ए टप्पर के अंगरी, टप्पर के बात झन मानबे, तोर सपना जरूर पूरा होही। हाँ? जब टप्पर और मोर बिहाव हो जाही। फेर तोला कोन फंसाए होही? आपके डुप्लीकेट डौका। मोर डुप्लीकेट डौका? हव, प्रोफेसर झुमुकलाल। ये नहीं चाहे कि मैं तो लाइन मारे बर कॉलेज जाऊं, अउ तैं आलू गुंडा खाए बर मोर होटल आस। एक दिन बहुत मार खाही मोर ले, देख लेबे, मोर मुटका के पावर अभी देखे नहीं हे। अरे तोर बिहाव पेंट बोचक्का प्रोफेसर संग, वो कार्टून नेटवर्क के सन होही। तैं फालतू बात मत कर, मैं जो बोलत हूँ वो सच है। मैं सोचत हूँ टीना, वो पोलियो टाइप प्रोफेसर अउ तुंहर ब्याह होही त तुंहर जोड़ी कइसे लगही कहिके। मोर से ज्यादा स्मार्ट हे का टीना? तोला मजाक लगथे टप्पर? ठीक है, मैं जात हूँ अपन घर, अउ जैसे मोर पापा बोलही ना वैसे ही करहूँ। तैं रह अपन बकवास कॉमेडी संग। ए टीना, थोड़ा बिछड़े बिछड़े वाला, लंबी जुदाई वाला मामला होने वाला है का वो? जैसे फिल्म मन में दिखाथे। अगला हफ्ता सर के साथ शादी होने वाले है। तैं सही बोलत हस का टीना? वो दिन जन्नत के अड्डा म बता रहे त समझ नहीं पा रहे हूँ। मोला तो धकधकासी लागत हे वो। तोर दूसरा सन ब्याह होत नहीं पड़ जाऊँ वो। ऐसा मत सोच बे टप्पर। मैं मजबूर हो गया हूँ। एक बात बता, क्यों नहीं की पढ़ाई तूने? और क्यों नहीं बना तू पढ़ लिख के बड़ा साहब? साहब, अगर पढ़ लिख के मैं बड़े आदमी बन जातेंव, तो आप ला आलू गुंडा कोन खवातिस? हर आदमी के नौकरी लग जाही त सर, आपके घर में दूध, दही अउ मही कोन लाही? जब तोर मोबाइल खराब होथे, त ओला बनवाए बर जाथस, त ओला कोन बनाही? हर आदमी के नौकरी लग जाही त सर, आपके पहिने बर चड्डी बनियान अउ कपड़ा के दुकान कोन खोलही? मजदूर आदमी तोर घर में झाड़ू पोछा अउ बर्तन करथे, अउ सबके नौकरी लग जाही, त झाड़ू पोछा ते करबे? जम्मो किसान मन घलो पढ़ लिख के सरकारी नौकरीच करबो कही, त ते अपन घर में दार भात कहाँ लाबे? सही तो कहाथे सर टप्पर ह, सबला नौकरी लग जाही, मामला तो गड़बड़ हो जाही। धर लेबो कांदा ला। एक बहुत गंदा हाना बचपन ले सुनत आथों मैं ह। पढ़ोगे लिखोगे बनोगे नवाब, खेलोगे कूदोगे बनोगे खराब। फेर साले मोला आज तक समझ नहीं आइस, मैं बचपन ले आंय बांय गेम खेलत आत हों, लेकिन मोर कतेक खराब होइस ते समझ नहीं आत हे। मैं आपके बात ला पूरा मानथों सर कि हर इंसान ला पढ़ाई लिखाई करना बिल्कुल जरूरी हे। फेर आपके एक बात बहुत बेकार हे सर कि हर इंसान पढ़ाई लिखाई करे के बाद ओला सरकारीच नौकरी करना हे। सुन ना टीना। बोल ना टप्पर। एक घांव छेल दे ना। ये दद्दा रे, एला छेले बोले त सीधा चूम दिस।